रहन दे, रहन दे। ले ना बाबू, इतना भी का गुस्सा, ले ना एक बार मुस्कुरा दे ना मोर बर, ले ना। ते जा ना अपन पहली जरूरी काम मन ला निपटा ले जा, मैं तोर बर जरूरी नहीं हों ना बिल्कुल भी। ते जा अपन जरूरी काम मन ला निपटा के आ जा पहली। कैसे पागल टाइप के बात करथे तहू ह। कोई सा भी काम रहे मोर बर, तोर से ज्यादा जरूरी नहीं रहे वो काम। इतना सारा पैसा मिले हे मोला तो, आज तो एकदम पैसा ल देख के तो एकदम मोर दिले खुश हो गे। ये पैसा ल देखत हों तो ऐसे लगत हे जानो मानो एला देखतेच रहंव। हे लक्ष्मी माता, तोर कृपा ला मोर ऊपर में हमेशा बनाए रखबे। ये पैसा ना हमेशा बढ़ते जाए, बढ़ते जाए, बढ़ते जाए, कभू कम मत होए, अउ एकदम बहुत ज्यादा बढ़ जाए। पैसा ला जल्दी से लुका लेथों, इसने हाथे में रखे रहूं त पता नहीं कोई आ जाही त फिर पैसा देना, पैसा देना ऐसे कहिके मोर पीछे च पड़ जाही, तेकर ले पैसा ला लुका देथों अभी। चलो, पैसा के काम तको हो गे, हिफाजत से रख देंव एला, कोई ल दिखाना नहीं है। आजकल के दिन दुनिया ठीक नहीं है, चोर चमार मन के कोई भरोसा नहीं है। अरे पकलू, का हो गे? कहाँ जात हस? एकदम मुंह ल उतार दे हस ते। मैं बहुत बड़े मुसीबत में फंस गया भोरू भाई, मोर कोई मदद नहीं करत है। हे भगवान, ये टूरा पैसा वैसा मांगे बर तो नहीं आए मोर जगह। एकर कर मैं उधारी ले रहे हूँ 2 साल पहले, आज तक नहीं दे हूँ एला एको रुपया। वो पैसा मांगे बर तो नहीं आए है। एकर से बचे के कोई जुगाड़ लगाए बर लगही, नहीं तो फिर गड़बड़ हो जाए सब चीज है। हाँ, बता ना पकलू भाई, का परेशानी में हस? बता ना। मैं ना बहुत दिन से प्लानिंग बना के रखे रहूँ, केरला होटल में जाना है और वहाँ जाके बढ़िया बिरयानी लेके खाना है बैठ के ऐसे करके। ये बहुत दिन से मोर शौक रहिस हे और मैं हा अपन शौक ला पूरा करे बर निकले रहूँ आज घर से। जात रहूँ रास्ता में ना, पैसा रखे रहूँ ते पैसा अच्छा गंवा गया, जो बिरयानी खाऊँ ऐसे करके रखे रहूँ ते पैसा। अब वही सोच सोच के ना मोला बहुत ज़्यादा दुख लगत है अंदर से। अब वो मोर सपना है कैसे पूरा होही ऐसे करके। अरे, ये तो बहुत दुख के बात है भाई। ते बहुत दिन से शौक कर रहे हस, वहाँ जाके खाहूँ ऐसे कहिके, अउ आज जात रहे ते तोर पैसा अच्छा गंवा गे। सही में बहुत दुख के बात है। तोर दुख ला देख के ना महूँ ल बहुत ज्यादा खराब लगत भाई। गौकिन रे, मोर कर अगर पैसा रहतिस ना तो मैं तोर शौक ला अभी पूरा कर देतेंव भाई, लेकिन किस्मते खराब है ना, मोरो समय ठीक चलते नहीं है आजकल। पैसा कोई डाहन ले आबे नहीं करे मोर हाथ में। सुन ना भाई, सुन ना रे, तेह ना मोर रहत ले चिंता मत कर। तोर जतना भी अधूरा सपना है ना, सब ला मैं पूरा करहूँ, ठीक है? बस एदे पैसा आन दे मोर पास में, तहन मैं लेगहूँ तोला अपन साथ में। अउ तोला जो जो खाना रही, तोर जो जो शौक है, सब शौक ला मैं पूरा कर दूँ रे गौकिन। सही में भाई, ते मोला लेगबे उंचे केरला होटल में बिरयानी खवाए बर? हाँ भाई, मैं पक्का वादा करत हूँ तोर से, मैं तोला ना जरूर लेगहूँ एक आध दिन बिरयानी खवाए बर। बस एदे पैसा बस आन दे मोर हाथ में, तहन मैं तोला जरूर लेगहूँ भाई। हे भगवान, तोर बहुत बहुत धन्यवाद मोला भुरू जैसे दोस्त दे बर। मैं तो बहुत ज्यादा किस्मत वाला हूँ जो मोला भुरू जैसे दोस्त मिले है। मेरी जिंदगी संवारी मुझको गले लगा के। तोर अउ मोर दोस्ती है ना, इतना पक्का है कि साक्षात भगवान भी आके अगर एला तोड़े के कोशिश करही ना, तो हू फेल हो जाही, तभो नहीं टूट सके हमर दोस्ती रे। हो भाई, ते बिल्कुल सही कहत हस, हमर दोस्ती तो बहुत पक्का है, भगवान तो का कोई भी नहीं तोड़ सके हमर दोस्ती ला। तोर फोन ह कितना देर होगे बाजत हे, उठात काबर नहीं हस फोन ला? अरे नहीं, वो कोई खास नहीं है, ले ना मैं बाद में लगा लूँ, अभी का है। अरे बात आम अउ खास के नहीं है, कोनो है का होगे, 2 मिनट बात कर लेबे त बात कर ले 2 मिनट। हेलो, हाँ बेबी, का करत है? अरे, अरे, वाह, तो नाराज काबर होत है? नहीं, कुछ काम वाम नहीं करत रहे हूँ। नहीं, अब जानथस ना ते मोर काम वाम ला। अरे, त लगानेच वाला रहे हूँ यार, फोन नहीं लगा पाहा। लेन ठीक है ना, ठीक है, ठीक है, हाँ, हाँ। अरे, त अभीच, अरे, त अभीच का है? लेन बाद में आ जाओ। अरे, त नाराज काबर होत है? नहीं, नहीं, ले, ले, ठीक है, नाराज मत हो, मैं आ जाता हूँ अभी, ठीक है? अरे, का होगे? काकर फोन आ रहिस हे? वहाँ कर जाके बात करत रहे। वो परेशान काबर दिखत हे? हाँ, भइगे, भइगे, रहन दे, रहन दे। ज्यादा मया मत दिखा, समझ गे? फुसलाए के कोशिश मत कर मोला। हाँ, कब के बुलात हूँ तोला मिले बर? तोर के तो टाइम ही नहीं रहे, अभी तक आ नहीं सके, सही नहीं? आतेच हूँ, आतेच हूँ, ऐसे कहि के कितना दिन होगे? हाँ, हाँ, ते बहुत महान काम करथस ना। हाँ, हाँ, देख दे, मोरे भर बर तोर के टाइम नहीं रहा, बाकी सब झन बर रथे तोर के टाइम। तब, हाँ, बड़ा टाइम निकालत हे, त आ ना तभी। हाँ, मैं वही कर हूँ। हाँ, जल्दी आ, तब जानहूँ कि सही में मया करथस ऐसे कहिके। तोला का बताओं भाई, घर से फोन आए रहिस हे, माँ ह ना बहुत भड़कत रहिस मोर बर। पता नहीं का बात हो गे, कुछु बताइस नहीं हे ना कुछु नहीं, खाली सुनाइस हे अब्बड़ के, अउ फोन ला काट दिस, तुरंत आ ऐसे कहिके, मोला समझ नहीं आथे। अरे ते ज्यादा सोच मत रे, काकी के आदत ला जानथस ना, वो एक एक कन में थोड़ा से गुस्सैलही टाइप के हो हे, वो कुछु कहीं के टेंशन में लगा दिस होही, ते घर में जब तक पहुँचबे तब तक वो भुला भी जही, काबर टेंशन में रहिथे तेला, ते ज्यादा सोच मत, अउ जा। काश तोर मुँह ले निकले हर एक बात ह सही में हो जाए रे उसने, मोला तो बहुत टेंशन होथे सही में। ज्यादा मत सोच भाई भोरू, कुछु नहीं हो रे, मत डर, कुछु नहीं कहे काकी ह। अगर तोला ज्यादा डर लगत होही, चल साथ में चलथों मैं, मैं समझाहूँ अगर तोला डांटही काकी ह त। नहीं भाई, ते काबर परेशान होबे, ते परेशान मत हो, ज्यादा कोई बड़े बात नहीं होही, मैं संभाल लूँ ओला। नहीं, एम परेशान होए के कोई बात नहीं है। दोस्ती का खाली अच्छा समय बर रथे रे, ककरो बुरा समय में काम आना, वही तो दोस्ती के असल मायने में हरे रे। हे भगवान, ये टूरा से कैसे करके पीछा छोड़वाऊँ अपन अभी? टूरी ओती इंतजार करत मोर, बहुत लेट भी होथे। ये एकर कर झूठ बोले हों, ते ह सही में पतिया ले हे, माँ के फोन आए रहिस ऐसे कहिके। ये तो घर जाहूँ ऐसे कहत हवे, कैसे करके कुछ ना कुछ बहाना लगाए बर लगही, एला भगाए बर पड़ही एकर ले। आज रहन दे पकलू भाई, ले ना, एको दिन आबे हमर घर में, बढ़िया खाए पिए के बढ़िया इंतजाम करवा के रखूँ। आज तो माँ ह थोड़ा टेंशन में भी है, कुछ खाए पिए के जुगाड़ भी नहीं हो सकिया। ले ना आबे भाई, एक आध दिन, आज भर रहन दे ना, आज मोहिल निपटन दे। अब जैसनो है का करना है, अब झेलना तो पड़ही ना। ले ठीक है, आज बस रहन दे, ले ना एक आध दिन फोन करहूँ मैं तोला, वो दिन आबे, ठीक है? ले तो ठीक है, ले चलथन एकर ले, महूँ अब घर डहन जाहूँ, अब का बात हो गे ते, अब घर में जाके देखथों महूँ। ले चल ठीक है, तहूँ निकल अब। मैं ह तो अच्छा से अच्छा होशियार इंसान मन ला गधा बना देथों। ये तो ऑलरेडी गधा छे, गधा ला गधा बनाना कोई बड़ी बात थोड़ी है। रहन दे, रहन दे। ले ना बाबू, इतना भी का गुस्सा? ले ना एक बार मुस्कुरा दे ना मोर बर, ले ना। ते जा ना, अपन पहली जरूरी काम मन ला निपटा ले जा। मैं तोर बर जरूरी नहीं हों ना बिल्कुल भी। ते जा, अपन जरूरी काम मन ला निपटा के आ जा पहली। कैसे पागल टाइप के बात करथे तहू ह? कोई सा भी काम रहे मोर बर, तोर से ज्यादा जरूरी नहीं रहे वो काम ह, समझ गए? ते अभी जो बोलेस ना, वो बात ला तोला साबित करे बर लगही। का बात ला साबित करना है बता ना, ते जो बात बोलबे वो बात ला मैं साबित करके दिखा दूँ। ते कबे त चांद अउ तारा ल तोड़ के ला ऐसे कहिके, त ओहू ल तोड़ के ला दूँ तोर बर। वाह रे चांद तारा ल तोड़ के लवैया, तुम्हर घर के आंगन में जाम पेड़ है, तेमे जाम ल नहीं तोड़ सकत ते ह, वो मोर बर चांद तारा ल तोड़ के लाबे। तोला कितना बार हो गे समझात, मोर हाइट ला लेके कोई भी उल्टा सीधा कमेंट मत करे कर, ऐसे कहिके तोला समझ में नहीं आए का? मोर दिमाग ना एकदम गरम हो जाथे, ते इसने मोर हाइट ला लेके मोर ऊपर कमेंट करथस त। आइंदा ध्यान रखबे बात ला। शांति, शांति, जा, एकन ठंडा हो जा, जा, पानी में डुबकी लगा के आ जा। काला साबित करना है, तेला बता ना जल्दी से, टाइम पास करत हस। तोला तोर काम ज्यादा जरूरी है या मैं ह? तोला साबित करके दिखाए बर लगही कि मैं ह तोर काम से ज्यादा जरूरी हूँ। हाँ बता ना, का करूँ मैं ह कि जेकर से साबित हो जाए कि ते ह मोर काम से ज्यादा जरूरी हस? ते ह मोला आज केरला होटल में लेके बिरयानी खवा दे, तहन साबित हो जही कि मैं ह तोर काम से ज्यादा जरूरी हूँ तोर बर। एमे कौन सी बड़ी बात है, तोला बिरयानी च खाना है ना, चल मैं तोला अभी लेके खिला देता हूँ बिरयानी। चल ना, बिरयानी खवाबे का? त फेर अउ का लेट करत हस, चल ना जाबो। ले चल जाबो, अब लेट नहीं करन, चल जल्दी चलथन। ले चल बैठ जा, चाय अउ समोसा त पहले ले माढ़े हे, पता नहीं काकर बर रखे थे। चल एहू ल खा लेथन, ओकर बाद तहन बिरयानी तको मंगा लेबो। नहीं, एला नहीं खाओं मैं, ककरो जूठा काठा वाले होही, एला रहन दे भैया, एला हटवा एला। जैसा आप चाहें मैडम। तिही हरस का जी, ओ का वेटर धुन का कहिथे तइसने वाला? हाँ सर, मिही हरों, अपन ऑर्डर ला बताओ, का खाहू? दो प्लेट चिकन बिरयानी लाबे, अउ ओमे लेगे पीस रहे, कुछ दूसरा पीस डाल के मत लाबे ओमे, ठीक है? लेग पीस के चार्ज थोड़ा ज्यादा रही सर, चल जही ना? कतनो चार्ज रहे ते जा लेके आ, पैसा के चिंता मत कर ते ह। धोखा कहूँ देना रहिस ता जिंदगी मा आए काबर, जिंदगी मा आए ता। साले धोखेबाज, मैं तोला अपन सच्चा दोस्त समझत रहेंव, लेकिन तैं बहुत बड़े गद्दारी करेस मोर साथ। हकलू भाई, सुन ना। रहन दे, अब मोला कुछु नहीं सुनना है, मैं जात हूँ यहाँ से।